ज्वजलपा, नमस्ते। जि नीलकाजी शाक्य, जनमाया गुरुजु। आः थ्व हे वइगु पुसया 12 गते श्री अमोघपाश लोकेश्वर करुणामयया महास्नानया लागि चाहिँ नि झी शोभा भगवती वनाः नीलः काः वनी जुइ। व सप्तमी खुन्हु, अले वयां कन्हय् खुन्हु अष्टमी 13 गते चाहिँ नि जनबहालय् दुने झीसं दबू दय्कूगु दु। न्हू दबुलिइ नं, न्हू ला, न्हू ला मखु, तर पुलांगु जूसां तबि नं ऐतिहासिक स्वरूप तयाः चाहिँ नि दय्कूगु दबुलि। अय्‌ला न्हापांनिसें व हे दबुलि चाहिँ नि श्री अमोघपाश लोकेश्वर करुणामयया महास्नान याइगु थाय्। व महास्नान याइगु चाहिँ नि दिं चाहिँ नि 13 गते चाहिँ नि 5 बजे। थ्व चाहिँ नि छु धाःसा श्री अमोघपाश लोकेश्वर करुणामयया प्रसाद ग्रहण यायेगु, महास्नानया प्रसाद ग्रहण यायेत नं सकलसित इनाप यानाच्वना। धर्म व संस्कृतिं हे नेपाःयात म्हसीका तयातःगु, उकिं नेवाःतय्‌त नं थ्व हे धर्म व संस्कृतिं म्हसीका तयातःगु जूगुलिं यानाः झी दकुल सकल भक्तजनपिं व सकल नेपाःपिं मिलय् जुयाः धर्म व संस्कृतियात, परम्परायात चाहिँ नि झीसं ल्यंका तयेमाः। अय्‌जूगुलिं चाहिँ नि थ्व चाहिँ नि महास्नानय् छिकपिं सकल भक्तजनपिन्त व प्रसाद ग्रहण यायेत झायादीत सकलसित जि नीलकाजी शाक्य जनमायाम्ह सकल गुरुजुपिनिगु पाखें व सकल त्वाःबाःपिं दाजुकिजापिनिगु पाखें सकलसित इनाप यानाच्वना। सुभाय्, नमस्ते।